लय लय ल ल ल ल ल बिया ल ल ल जा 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 आना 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 ओ भागो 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 ओ समियल उठा उठा पास उठा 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 ओए छिरा छिरा कैमरामैन फिर आयो फोकस जल्दी फोकस करो ला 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 हे कुदा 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 ला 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 फोकस ला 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 फोकस ayo gua ayo la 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 go ayo la लय लय यसले हान्दैछ गोल ल क्यामेराम्यान फोकस जल्दी गर ल यसले हानो अब गोल रोनाल्डो ल गोल ल फेरि फेरि गोल गोल आइगएछ बास तान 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 जल्दी फोकस गर ल सुभाषजीले हान्नुभयो गोल भएन ल ल ल ल ल ल ल गोल निधारमा लागेछ गोल किपर ढलो झन्डै हाम्रो जाँदै हुनुहुन्छ उहाँ गोल लिनलाई रेफ्री ए रेफ्री त यता पो छ त यहाँ मैले बिर्सेँ 10 नम्बर खेलाडी हो तर जर्सी लाउनु भएको छैन कट्टी मात्रै लागेको छ ल ल ल क्यामेराम्यान फोकस गर जल्दी ल ल ल ल ल ल ल छिटो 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 गोल ल ल क्यामेराम्यान फोकस जल्दी गर किपरले खेदाउँछ खेलाडीले खेदाउँछ किपरले ल ल ल जल्दी फोकस गर ल रेफ्री सिटी बजाइदिनु पर्यो ल सिटी खै बजेको ल ल ल ल ल ल बज्यो सिटी ल ल ल ल ल ल ल किपर गोल गोल छिटो गोल ल हैन किपरले यस्तो अत्याचार गर्नु हुँदैन भाइ यसरी ला भाइ आइ गोल भयो ल छिटो छिटो ल ल ल ल ल ल ल मटे भाइले अब गोल हान्न खोज्दैछ ल ल गोल ल ल किपरले नै खेदाउँदैछ ल ल हाम्रो रेफ्री दाइले वा बासले गोद्दै हुनुहुन्छ ल गोल गोल किपरै हिन्छ ल झन्डै गोल भयो किपरले खेदाउनु भएको छ बास तान्नु भएको छ जीहरुले अरे बाफ रे किपर जी कस्तो ठुलो आउनु भएको छ अरे बाफ रे हामीलाई नै खेदाउनु हुन्छ ल ल ल आउनु भयो ल बास्ता गोल भएको छ आमा
कस्तो बाँस र यो भाला रेडी भएछ ल ल ल लोलाले आना भाइ ल गोल ठोक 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 गोल आमा बाबा भाई साहब क्या देखाए ये भाईले गोल आना है ये भाईले लोला आना है ये आई आना है ल ठोक ना रे ल ल ल ल ल ल क्यामेरामैन जल्दी फोकस करो ल ल ल गया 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 गोल ल गोल भयो गोल भयो गोल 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 ल ल ल ल क्यामेरामैन जल्दी फोकस करो ल ल ल ल ल ल गोल ल बाँसले ल क्यामेरामैन जल्दी फोकस करो क्यामेरामैन जल्दी ठोक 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 ल ल ल ल आना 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 गोल ल ल ल ल ल ल ल ल भाइ साहब अरे अच्छा हुआ भाइ ओए सुभाष कुद ओए त्यतै आउँछ गोल अरे भाइ साहब क्या कुदाया ल क्यामेरामैन जल्दी फोकस करो अच्छा हुआ अच्छा कीपर कूद गया